जीअं लतीफ़ पराॾो सो सॾु बर बाई जो जेलही हुआ अॻिमें गॾु ॿुधण में ॿ थिया। अव्हां सां नओं नियापो ज़रिए मुलाक़ात थींदी रहंदी आहे। अव्हां जी ख़िदमत में समाजी इख़लाक़ी क़दरुनि जे हवाले में शाह जे सूरमियुनि जे जदीद दौर में वास्तेदारी जी ॿिए एपिसोड सां मां मीना श्रृंगी हाज़िर आहियां। सिंधी ॿोली जे ख़ैर ख़्वाहनि खे अर्ज़ु आहे त नओं नियापो चैनल सब्सक्राइब करे इल्मु अदब तहज़ीब तमदुन जे वाधारे ऐं लतीफ़ साईं जे पैगाम खे आम ताईं पहुचाइण में साथ ऐं सहकार ॾींदा। पंहिंजे अज़ीज़नि ऐं ॿोली जे ख़ैर ख़्वाहनि सां वीडियो शेयर कंदा त अव्हां जा कुर्ब समाजी इख़लाक़ी क़दरुनि जे हवाले में उन जे ॿिए एपिसोड जे सिलसिले खे अॻिते वधाए रहिया आहियूं। लतीफ़ साईं पंहिंजे बैतनि में न सिर्फ़ पखनि ऐं पहाड़नि जो ज़िक्र कयो आहे, पर हर मौज़ूअ ते बैत मिलंदा। भिटाई घोट पंहिंजे शाइरीअ में सूरमियुनि खे जेको दर्जो अता कयो आहे, इहो बालातर आहे। औरत खे महान दर्जो अता कयो आहे। ज़िंदगीअ जे अलॻि अलॻि पहलुनि, रिश्तनि नातनि, उन्हनि जे रुखनि लाड़नि इख़लाक़ी क़दरुनि खे निहायत असरदार नमूने पेश कयो आहे। बर्दाश्त जो महदो, इश्क मोहब्बत जा नफ़ीस जज़्बा, महिनत मज़दूरी, वतन लाइ हुब, ॾेई शयुनि लाइ प्यार, एके मतिलब त ज़रे ज़रे में सूरमियुनि जा किरदार उभरी ईंदा। माज़ी हाल मुस्तक़बिल जे रोशन राह ॾेखारींदड़ इहे सूरमियूं या सूरमा इंसान खे हालतुनि जो मुक़ाबिलो करण जो दर्स ॾियनि था। अॼु ज़मानो आहे शो बिज़नेस जो। ॿाहिरां मखी चखी, अंदरि बुड़बुड़ दखी, अंदरि खाधो पियो हुजे, ॿाहिरि खोल चढ़ियल, औरतुनि जे आज़ादी जा नारा, भूमियुनि लिपजूं ॻाल्हियूं, पर रूह ज़ंजीरुनि में जकड़ियल। ज़ात पात काई ॻाल्हि न आहे। ॿिए मज़हब वारे फ़र्द सां लाऊं लहणु, सेक्युलरिज़म ऐं हर मज़हब बराबरि जी त ॻाल्हि वॾे वाक़े बैनर ऐं पोस्टर खणी कई वञे थी, पर इहे नीह जा नाता केतिरा कामयाब वञनि था या अटूट प्यार जो दम भरण वारी ज़िंदगीअ जे अणांगे राहुनि जे पेचरनि ते कुझु फ़ासिलो अॻिते हली अलॻि अलॻि राहूं भला छो था अपनाइनि। सचे इश्क ऐं जुनून में फ़र्क़ु आहे। ससुई जो अलॻि मज़हब वारे सां नींहुं लिखियलु हो। पुनूअ कण डूंगर डोरिया। शाह लतीफ़ जे सूरमियुनि जे बयानु कयल शेरनि जे हवाले सां किन बैतनि ज़रिए अॼुकल्ह जे समाजी इख़लाक़ी क़दरनि ऐं मौजूदा वास्तेदारी जी ॼाण असांखे अधु खुद पइजी वेंदी, पोइ चाहे इहे सूरमा हुजनि या सूरमियूं। दिलि जो दिलबर हिकिड़ो घणा ता न कजनि, दिलि जो दिलबर हिकिड़ो घणा ता न कजनि, दिलि बि ॾिजे हिक खे तोड़े 100 सिकनि, से चिलविला चइजनि जे दर दर लाइनि दोस्ती। असां शाह जे सूरमियुनि जो ज़िक्र करे रहिया आहियूं। दिलि जो दिलबर हिकिड़ो घणा ता न कजनि। अॼु जंहिंखे जिते मौक़ो मिलियो उते अखि अड़ाइनि, दिलि तिरीअ ते खयो पिया घुमनि, जंहिंजो नतीजो ठूंठ लॻी साहेड़ी भॻी। परदेसी प्रीतम सां छो प्रीत जो पेच पातुम लाइ सुर ससुई में फरमायो आहे, देसी सेण कजनि परदेसी कहिड़ा प्री।
असांखे मिटी माइटी रिश्तो नातो सोचे सम्झी करे करणु घुरिजे। बुण बुणियाद ॼातल सुञातल सां ॾिसी करे संग ॻंढिजे। इन तरफ़ वाज़ह इशारो आहे हिन बैत में। अॼु जे समाज में ज़िंदगी जा अटूट बंधन छो था टुटनि? हर को ॿाहिरीं ॾेख वेख ते हिरखे थो, मथां मौक़ो हथां खिसकी वञे, जल्दी करे टिपो ॾियनि। ॿाहिरीं चमक धमक जे हवाले में शाह जे सूरमिन लीला जो हार ते हिरकण वारी ॻाल्हि असांजे अॻियां आहे। पर ग़लती करण खां पोइ सीनो साइण बदिरां उन निवड़त न्याज़ सां महबूब खे पाए सघिजे थो। सभई सुहागणियूं सभिनीनि ॻिचिया हार, पसण कान प्रिय जे सहसे कन सिंगार, ढोल तिन्ही जे ढार हेठाऊं हलन जे। अॼु जो इंसान बि लीला जियां चमकंदड़ शइ पुठियां भॼे थो, लोभ लालच में अची करे कुड़ीअड़े जे ॼार में वञे थो फासिजंदो। पर जॾहिं इन चमकंदड़ सोन खे क़रीब खां ॾिसे थो त पितल मथां सोनो पाणी चढ़ियल उनखे नज़र अचे थो। अॼु जे दौर में जे सिदक हुजे, धड़ीअ मां आसरो न लाहिजे त मौला महर जा मींहं कंहिं न कंहिं रूप में बंदे ते बसाए छॾे थो। जीअं शाह साईं जे हिन बैत में उन्हनि फरमायो आहे, जे लीलाए न लही त पिण लीलाइज, जे लीलाए न लही त पिण लीलाइज, आसरो मल्हाइज, सॼण बाझींदड़ कणो। ऐं हींअर इजाज़त ॾींदा वीना श्रृंगी कि वरी मुलाक़ात थींदी ईंदड़ प्रोग्राम में। अव्हांखे ख़ूबसूरत कलाम ॿुधाईंदे मां इजाज़त वठी रही आहियां। साथ सलामत। Kari